अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। तव्हांखे हाल में ख़बर ॾींदा हलो त जश्न आज़ादी जो ॾियारो जोश जज़्बे सां मल्हायो पियो वञे। योम आज़ादी जे हवाले सां मटियारी जे ज़िले इंतज़ामिया पारां मुख्य तक़रीब डिप्टी कमिश्नर ऑफिस में मल्हाई वई, जंहिंमें डिप्टी कमिश्नर मटियारी गुलाम कदीर चांडियो, एसएसपी मटियारी आसिफ बुगियो, ज़िले चेयरमैन मटियारी मखदूम फ़खरुज़्ज़मा, टाउन चेयरमैन मटियारी सैयद सिकंदर अली शाह ऐं समूरनि टिनी तालुकनि जे असिस्टेंट कमिश्नर मुख्तार कारण समेत मौजूदनि पिण शिरकत कई। तकरीब दौरान अमलदारनि क़ौमी झंडो फड़काए मुल्क की सलामती लाइ दुआऊं घुरियूं। तकरीब के खिताब कंदे अमलदारनि चयो त जश्न आज़ादी जो ॾियारो कश्मीरियुनि सां यकजहती जो इज़हार तौर मल्हायो पियो वञे। आज़ादी हिक नेमत आहे, हिन लाइ अॼु जे ॾींहं ते अहद करणु घुर्जे त असां सभु गॾिजी पंहिंजे मुल्क जी हिफ़ाज़त करियूं ऐं कश्मीर जी आज़ादी ॾियारण लाइ बि पंहिंजी जदोजहद जारी रखूं। तकरीब दौरान अमलदारनि बेगुनाह कश्मीरियुनि ते भारतीय ज़ुल्म जी मज़म्मत कंदे आलमी इदारनि खां मुतालबो कयो त हू कश्मीर खे भारतीय कब्ज़े मां आज़ाद कराइण लाइ पंहिंजो किरदारु अदा कनि। ॿिए पासे म्यूनिसिपल हाला में तकरीब मुनक़द कई वई, जंहिंमें म्यूनिसिपल वाइस चेयरमैन नूर अहमद इसियाणी, मेमण काउंसलर मोहम्मद उर्स सोडेरी, गुलाम हुसैन, असिस्टेंट कमिश्नर हाला, मुख्तार हाला, डीएसपी हाला, एसएचओ हाला शिरकत कई। तकरीब दौरान क़ौमी झंडो पिण फड़कायो वियो, जॾहिं त हाला जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में योम आज़ादी जे सिलसिले में कश्मीरियुनि सां यकजहती जे इज़हार लाइ रैलियूं कढण जो भी सिलसिलो पिण जारी आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।